नाचा के जेन विधा चलत हे, अभी बीते 3 साल से जब लॉकडाउन हो रहिस हे, तो सबसे ज्यादा दयनीय स्थिति कलाकार मन के हो रहिस हे लॉकडाउन के हालात में। ये लॉकडाउन न जाने कई कलाकार के जीवन ला परेशान करके रख रहिस, लेकिन वो लॉकडाउन ला भी अंततः भागना पड़ गे कोरोना ला। काबर? एक चीज भुला गे कोरोना का, हिम्मत करके कोरोना हा छत्तीसगढ़ में आ गे। हाँ, वो कोरोना हा दुनिया ल भले तरसइस होही, फेर एक बात हे कि हिम्मत करके वो कोरोना हा छत्तीसगढ़ में आ गे, दुनिया ला रोइस होही, फेर एक ठन बात भुला गे। हाँ, हिम्मत करके वो कोरोना हा छत्तीसगढ़ में आ गे, दुनिया ला रोइस होही, फेर एक ठन बात भुला गे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया एक्के हे संगवारी, अउ मरद ले ज्यादा खतरनाक होथे इहाँ के नारी। जनानी आई हो, ये जनानी मन जब चिल्लाथे चरर चरर, अच्छा मन के हो जाथे गरर गरर। हाँ? हिम्मत करके कोरोना हा छत्तीसगढ़ में आ गे, दुनिया ला रोइस होही, फेर एक ठन बात भुला गे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया एक्के हे संगवारी, अउ मरद ले ज्यादा खतरनाक होथे इहाँ के नारी। जब इहाँ के महिला मन चरचराइस ना, त कोरोना कलबला गे दई। हाँ? जब इहाँ के डोकरी मन कलबलाइस, डोकरी मन चरचराइस, त कोरोना कलबला गे। रोगहच कीरा ह गारी सुन के कोरोना कान बोजा गे। कोरोना हाथ जोड़ के कहे, मोर माफ कर दे दाई, तोर गारी देवे मोर कान पिरा गे, मुंह बंद कर ना भाई। अरे जतकी बचे दाई, ओतकी निपटावत हों, अब तुमन चालू करो, तुंहर नाचा, मैं छत्तीसगढ़ ला छोड़ के जावत हों।